से अलग, लेकिन अपन मन ला वो सब चीज नहीं सोचना है। चार लोग क्या कहेंगे ये नहीं सोचना है, ठीक है? अपने को कैमरा उठाना है और व्लॉग बनाना है और बोलना है, "यो रुद्रा व्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो।" सोचे भी नहीं, पहले एक बार कैमरा चालू करके देखथन, ओकर बाद बात करके देखथन कि का का हम बात कर सकत हन। चाय पियत ले गरम गे साले हे गा, एकदम खतरनाक। मतलब घर से बाहर निकलते, रूम से बाहर निकलते तो बहुत सारा मोला कंटेंट मिल सकत रहिसे। एती गाय गरू, कुकुर माकर। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज मैं आप मन ल एक बात बताना चाहत हूँ। आज मोर व्लॉग बनाए के बिल्कुल भी मन नहीं रहिसे, काबर कि मन एकर सेती नहीं रहिसे, काबर कि मैं अकेला हूँ। तो मैं सोचत रहे हूँ कि मैं अकेला का करूँ, कैसे करूँ, मोला कुछ समझ नहीं आत रहिसे। मैं बहुत बहुत टाइम से सोचे हूँ, मतलब मैं सुबह से सोचत आवत हूँ कि मैं का करूँ, का करूँ। वीडियो बनाए के मन करत रहिसे, लेकिन अकेला होए के वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहूँ। फिर मैं एकदम अचानक से उठे हूँ, तो सोचे कि नहीं, पहले एक बार कैमरा चालू करके देखथन, ओकर बाद बात करके देखथन कि का का हम बात कर सकत हन, ऐसे करके। तो मैं जैसे आप मन मोला देख सकत हो कि मैं कैमरा चालू कर चुके हूँ। तो जो भी बात करूँ, बस इसने टाइम पास बात करूँ, काबर कि मोला व्लॉग बनाना है। तो मैं सोचूं कि कैमरा चालू करूँ तो कुछ ना कुछ तो टॉपिक निकलबेच करही। तो देखथन कि आज के टॉपिक का हेबे अउ का बात करथन आप मन के संग मा। बहुत बोरिंग हो जाथे यार, मैं मतलब बहुत, मैं नहीं, सब हो जात होही, जब अकेला रहबे ना तब समझ आथे वो चीज ह। काबर कि कंटेंट मिलना ना बहुत मुश्किल है, काबर इतना व्लॉगर हो गए ना आजकल, समझ से बाहर लगथे। काहे ना वही वही दिखाना पसंद नहीं, तो लोगन मन ला कुछ नवा दिखाना, मतलब कुछ नवा देखना पसंद आथे, है नहीं? हमन उतना ओकर मन पास टाइम नहीं रहे कि हमर मन के गोठ बात ला उतना सुनही, है कि नहीं? नहीं, बढ़िया बोलत हूँ कि नहीं बोलत हूँ? अब ये कोई वो नहीं है, मैं सिर्फ कैमरा चालू कर डरे हूँ और का बात करूँ, कैसे बात करूँ, मोला कुछ पता नहीं है। सिर्फ व्लॉग बनत हवे, इतना जानत हूँ, काबर कि बहुत दिन बाद फिर व्लॉग चालू करत हूँ। मैं सोचता हूँ यार कि मैं डेली व्लॉग बनाऊँ, लेकिन डेली मतलब मोला समझ नहीं आया, मैं सोच में ही पड़ जाता हूँ कि का का बनाऊँ ताकि आप मन ला पसंद आवे, लेकिन मोला ही खुद समझ नहीं आवे कि मैं का बनाऊँ आप मन बर। बाकी कोई चैनल सब्सक्राइब करो आप मन ह, कोशिश करबो आप मन बर बनाए के। अब कैमरा चालू कर रहे हैं तो कुछ ना कुछ तो करना ही है मोला। तो मैं सोचत हूँ कि का करूँ, मोला समझ तो नहीं आते मैं का करूँ, तो कुछ ना कुछ, कुछ तो करना पड़ेगा मुझे, है कि नहीं? कुछ तो बड़ा करना है मुझे, लेकिन बड़ा का करना है? बड़ा ये करना है, हाँ, आज मोर व्लॉग ला थोड़ा बड़े बनाऊँ मैं, है नहीं? तो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब करो, यो रुद्रा व्लॉग में अपन के स्वागत है। जेन जेन मन नावा हो, बोर मत होहू, पूरा मतलब टाइम पास हरे, कोई मतलब सीख के बात नहीं है मोर मा, मोर व्लॉग मा। जब जरूरत पड़ही मोला, मैं जब मोला माइंड लगही कि मोला कुछ सीख के बात करना है तो आप मन के साथ करहूँ। बाकी तो आप मन बर मैं कैमरा चालू कर डरे हूँ व्लॉग बनाए बर, आप मन वीडियो में बने रहो। एक काम करथन, चाय बनाथन, मन होवत हे मोर चाय पिए के। तो मैं चाय बनात हूँ। अब कुछ, सॉरी, मतलब कुछ टॉपिक नहीं मिला तो मैं सोचा था कि चाय बना लेता हूँ। तो संगवारी हो, चलो आप मन वीडियो में बने रहो, चाय बनाथन आज। मतलब बहुत दिन हो गए चाय नहीं पिया हूँ मैं, हाँ, बहुत दिन हो गए। कम से कम यही आज व्लॉग के माध्यम से मैं चाय पी लेता हूँ, है नहीं? कभू कभू व्लॉग अच्छा चीज है, पुराना दिन ला, मतलब जे दिन ला याद दिला देथे। जैसे कि व्लॉग के माध्यम से अब मैं चाय नहीं पियत हों त आज आप मन बर मैं ह व्लॉग बनावत हों त चाय बना के पी सकत हों। तो बहुत बहुत धन्यवाद। कैमरा ऑन करके ये पावर है बे, मतलब कुछ भी कर सकथन अपन व्लॉग बनाए बर, मतलब अपन वीडियो बनाए बर, है नी? तो संगवारी हो, एकदम छितिर बितिर है, देख सकत हो पूरा किचन है। तो मोला सिर्फ चाय बनाना हेवे। त पहली मैं देख लेथों कि मोर पास शक्कर हेवे कि नहीं है, काबर कि लड़के लोग आए थे तो वो लोग बनाए थे चाय वाय, तो मैं देख लेथों कि शक्कर है कि नहीं। हाँ, शक्कर हेवे, थोड़ा सा हेवे, लेकिन अतना में तो बन जी, मोर बर एक कप तो बन जी, मोला पता है। हाँ, तो ये मन ला थोड़ा साइड करे बर लगही, तो पहले ये मन ला मैं साइड कर लेता हूँ। आप मन वीडियो में बने रहो यो रुद्रा ब्लॉग में। और प्लीज यार, निवेदन है आप मन से, बोर मत होहू। ब्लॉग ला सब्सक्राइब करो मोर चैनल ला, और कोशिश करबो अच्छा बनाए के आप मन बर। तो यो रुद्रा ब्लॉग में बने रहिए, यो रुद्रा ब्लॉग। ये इश्क है, इश्क है, इश्क, ये इश्क। संगवारी हो, तो देख सकथो आप मन ह, चाय बनत हवे और लाल चाय बनात हूँ मैं, दूध चाय नहीं बनात हूँ, काबर कि दूध नहीं है मोर पास, मतलब दूध ले बर नहीं गया हूँ, फिर मैं काहे दुकान जाए लगतिस, तो जा भी सकत रहे हूँ दूध ले बर ना, ब्लॉग बन जातिस साले, लेकिन मोला दूध चाय पिए के मन नहीं रहिसे, लाल चाय पिए के मन रहिस, तो मैं सोचे लाल चाय बना लेथों। तोरे इश्क मोला रोवाही रे, घर बनला बैरी। फाइनली चाय बन चुके हे, देख सकथो आप मन ह। तो मैं अभी पियत हूँ एला। सिट्ठा है निपोर, मतलब सिट्ठा है, शक्कर कम हो गया। ये देख, एकदम सिट्ठा लागत है। मैं ब्लॉग बनाए के चक्कर में ना शक्कर वक्कर ला कम डाल रहे हूँ। संगवारी हो, तो अपन वीडियो में बने रहो, मैं शक्कर डाल के आवत हूँ। मेरे इंतजार में सच सच कहो तुमने क्या किया, कभी ब्लॉग बनाया, कभी चाय पिया, कभी चाय में शक्कर कम किया। संगवारी हो, तो थोड़ा गरम है भी अपन, काबर कि साले कप है उसने है ना, जरत है, जरत है वाला। तो मैं शक्कर एमा डाल रहे हूँ, काबर कि मैं सोचो चल फिर जबरन गरम करहूँ मजा आके, तो यही में घोर देता हूँ मैं शक्कर ला ऐसे करके, फिर देखते हैं फिर कैसा लगेगा आप लोग के बीच। अब ठीक है संगवारी हो, तो फाइनली हमर चाय बन चुके हो, मैं चाय पियत हूँ। कभू कभू अच्छा बना लेथों। तेरी बनाही रे। चाय पियत ले गरम गेगा साले हेगा, एकदम खतरनाक। संगवारी हो, फाइनली चाय वाय पी रहे हूँ मैं, हाँ। तो का है, थोड़ा से गर्मी लगिस हे, तो मैं सोचत रहे हूँ कि कूलर चालू कर लेथों, लेकिन मैं फिर सोचे कि थोड़ा से मौसम ह अच्छा है, तो मैं कहता हूँ छत में आके थोड़ा से गोठ बात कर लेथों, काबर कि ठंडा ठंडा हवा लेना भी जरूरी है। रूम में खुसरे खुसरे हालत खराब हो जाथे, थकासी लाग जाथे देखना देखन में। संगवारी हो, तो आज के ब्लॉग तो मोर शायद बन गिस होही अच्छा खासा, अच्छा खासा नहीं बोलो, मतलब ब्लॉग बन गे। मकसद ये रहथे कि ब्लॉग बनाना है नहीं, कंटेंट, डेली कंटेंट बनाना, और वो चीज़ तो मोर से नहीं हो पावत है, काबर कि मोर मन ह ना एती तेती अब्बड़ घूमत रहथे, अकेला अकेला रहथों तेकर सेती बहुत मुश्किल जाथे यार अकेला काम करना। लेकिन समय के साथ साथ ये सब करना पड़थे। तो हम भी कोशिश करबो, अउ आप मन भी कोशिश करे करो। मैं ह तो एक कना आलसीपन दिखाई देथों, लेकिन आप मन मत दिखाए करो, काबर कि आप मन मोर से अच्छा हो, मतलब गोरिया का, मैं थोड़ा करिया हूँ। तो संगवारी हो, चलो फिर आप मन कुछ कमेंट करना चाहत हो मोर वीडियो में तो कमेंट कर सकत हो, अउ जो भी बात है आप मन मोला बोल सकत हो। ज़्यादा गोठ बात मैं नहीं करों, काबर कि मैं तो कैमरा चालू करके आज जो भी करे हूँ, जैसे भी करे हूँ, कुछ नहीं करे हूँ, बस नॉर्मल सी छोटे से चीज़ करे हूँ, जेमा मोला 10 से 15 मिनट लगिस हे। भले ये व्लॉग ह छोटे से बने हेबे, 7-8 मिनट जैसे भी बने होही, 4-5 मिनट के, लेकिन उतनी ही समय लगिस हे मोला, 10 से 15 मिनट। और जैसे कि मैं बाहर बाहर घूमे ल जाते हूँ, थोड़ा से अउ, मतलब घर से बाहर निकलते हूँ, रूम से बाहर निकलते हूँ, तो बहुत सारा मोला कंटेंट मिल सकत रहिस हे। एती गाय गरू, कुकुर माकर, आदमी माकर, केकड़ा माकर, तो बहुत सारा कंटेंट मोला मिल सकत रहिस हे। लेकिन कभू कभू सोचथों कि मैं साले अकेला मोला अच्छा नहीं लगे ल धरे यार, ओकर वजह से पता नहीं अभी भी मोला थोड़ा नर्वस लगथे, अभी भी मोला लगथे, पता नहीं काबर। आजकल के लोगन मन के सोच थोड़ा अलग हो गए ना, ओकर वजह से वीडियो बनाते काहे देखथे ओमन ह तो थोड़ा से अलग, लेकिन अपन मन ला वो सब चीज नहीं सोचना है। चार लोग क्या कहेंगे ये नहीं सोचना है, ठीक है? अपने को कैमरा उठाना है और ब्लॉग बनाना है और बोलना है, "यो रुद्रा ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो", ऐसे करके। तो संगवारी हो, चलो फिर वीडियो ला आज यही कर खतम करत हों मैं, हाँ। और बाकी दूसरा ब्लॉग आप मन बर मैं बनाहूँ कुछ अच्छा से टॉपिक निकाल के, आप मन कमेंट करो मोला। और कुछ भी गलती होवत होही मोर से तो माफी दू, मया दुलार हमेशा मोर ऊपर आप मन बनाए रहू। और आप मन मोर ऊपर मया दुलार बनाहू तो महूँ आप मन बर ऊपर मया दुलार बनाहूँ। ज्यादा गोठ बात नहीं करों, सांस फूल जाथे निपोर के, तुंहर मन सन गोठियात हों त। मस्त हवा चलत हे। मिलबो फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्रा ब्लॉग में बने रहिए, सब्सक्राइब करिए यो रुद्रा ब्लॉग्स।